मां सॉफ्टवेयर इंजीनियर हुयुसि पर पोइ बि मुआशरे मूंखे नचण ते मजबूर कयो। जी साईं, ही उन शख़्स जा लफ़्ज़ आहिनि जिन जी कहाणी मां तव्हां सां हाणे शेयर करण वारो आहियां। अस्सलाम वालेकुम, रऊफ़ कandhar जो सलाम क़बूल कयो। साईं, असांजी मुआशरे जो हिकिड़ो अहिड़ो शख़्स जंहिंजो किसो तव्हांखे मां ॿुधायां थो, इहो सचो किसो आहे, सचो वाक़ियो आहे। असांजे ज़मीरनि खे झिंझोण जे लाइ मां सम्झां थो त काफ़ी आहे, ज़मीर वारनि जे लाइ। बाक़ी बेज़मीरनि खे त तव्हां कुझु बि करे छॾियो, उन्हनि ते को असरु न थींदो। जेकॾहिं हिन पैगाम पहुचाइण सां चंद माण्हुनि ताईं बि पहुतो ऐं उन्हनि चंद माण्हुनि वरी चंद माण्हुनि ताईं पहुचायो त असांजी महिनत सफल थी वेंदी। सही में ही हमरा जेको आहे उहो ॿुधाए पियो त जॾहिं मां 2 सालनि जो हुयुसि या 2.5 सालनि जो, त मुंहिंजो पीउ फोत थी वियो। मां पंहिंजे पीउ माउ खे अकेलो पुटु ऐं मूंखां 2 वॾियूं भेनरूं हुयूं। मुंहिंजी माउ स्कूल में टीचर हुई। असां ग़रीब हुयासीं, एतिरा के अमीर न हुयासीं। इन करे मुंहिंजी माउ खे नौकिरी करणी पवंदी, मुंहिंजी भेनर बि पढ़ंदी हुई। पाड़े जे स्कूल ताईं त ठीकु हुयो माहौल, पर पोइ बि छोकिरा छोकिरियूं मूंखे अजीब तरीक़नि सां, अजीब नालनि सां मूंखे चिड़ाईंदियूं हुयूं। ॿार हुयुसि, सम्झ में कोन ईंदी, रोई अची माउ खे दांह ॾींदो हुयुसि, तव्हां मूंसां ईअं पियो थिए। मुंहिंजी माउ मुंहिंजी हमेशह हिमत वधाईंदी रही। ख़ैर, ॻाल्हि स्कूल खां कॉलेज में आई त कॉलेज में त हद थी वई। उते त छोकिरनि तमामु घणो तंग करणु शुरू कयो। कुझु छोकिरनि त जेके वॾनि अमीर माण्हुनि जा ॿार हुया, उन्हनि त मूंखे दोस्ती रखण जूं ऑफर्स कयूं। बुरी दोस्ती, गंदी दोस्ती। मां पोइ बि एतिरो न सम्झी सघियुसि। हा, इहो ज़रूरु फ़र्क़ु महसूसु कयो हुयुमि त मां शायदि ॿियनि छोकिरनि ऐं छोकिरियुनि खां मुख़्तलिफ़ आहियां, पर छा मुख़्तलिफ़ आहियां इहो मूंखे अञा सम्झ में न आयो। मूंखे औरतुनि जी शयुनि में, मेकअप में, उन्हनि जे कपिड़नि में अट्रैक्शन महसूसु थींदी हुई। नालो त मुंहिंजो मर्दाणो हुयो, अमा बि मूंखे पुट करे छॾींदी हुई, पर पोइ बि हिकिड़ी अजीब अंदर में हिकिड़ी फीलिंग्स हूंदियूं हुयूं। मुंहिंजी माउ मूंखे चवंदी, पुट हीअ ई दुनिया आहे, इन ई दुनिया में हिमत सां जीअणो पवंदो। हिमत हारींदे त हीअ दुनिया तोखे जीअण त छा, पर हिकु लम्हो बि साह खणण बि कान ॾींदी। हिन दुनिया जी परवाह न कर, पंहिंजो अॻिते वध। कॉलेज खां यूनिवर्सिटी में पहुतासीं, उते त सफ़ा हद ई थी वई। यूनिवर्सिटी जा आख़िरी ॾींहं हुया। उहे ई बदमाश छोकिरा जेके मुंहिंजा कॉलेज में क्लास फेलो हुया, यूनिवर्सिटी जे आख़िरी ॾींहंनि में उन्हनि मूंखे अॻुवा करे वरितो। मूं ॾाढियूं उन्हनि खे मिनथूं कयूं, आज़ियूं कयूं, न्याज़ियूं कयूं। यार, मां बि तव्हां जहिड़ो ई आहियां, तव्हांजो दोस्त आहियां, तव्हांजी क्लास में तव्हां सां गॾु थो पढ़ां पियो। जीअं तव्हां सुभाणे सॉफ्टवेयर इंजीनियर थींदो, तीअं मां बि सॉफ्टवेयर इंजीनियर हूंदुसि। तव्हां मूंसां ईअं छो था कयो? पर उन्हनि मुंहिंजी हिकिड़ी बि न ॿुधी। उन्हनि मूंसां बदफ़ेली कई। बेहोश थी वियुसि त उन्हनि खणी करे मुंहिंजे घर जे अॻियां पिटो करे हलिया विया। मां रोईंदे अंदरि दाख़िल थियुसि, अमा खे सॾु कयो। अमा मुंहिंजो सॾु न ॿुधो। मरड़ियूं कयूं जेका अमा मुंहिंजे नंढड़े सॾ ते जल्दीअ में हली ईंदी, अॼु मुंहिंजे रड़नि ते बि कोन पई निकिरे। भेनर त मुंहिंजूं अॻ में ई उन्हनि जी अमा शादी कराए छॾी हुई, पंहिंजे पंहिंजे घरनि में हली वियूं। सिर्फ़ु हिकिड़ी माउ ई हुई मुंहिंजो सहारो। पर अॼु अमा मुंहिंजे रोइण ते, मुंहिंजे रड़नि करण ते बि कान पई आई। मां अमा खे तलाश करण जी कोशिशि कई, कमरे में दाख़िल थियुमि, हैरान थी वियुसि त उहो सहारो जंहिंखे मां कुल्हे ते कंध रखी पंहिंजी दाह ॾियणु पियो चाहियां, दुनिया जो उहो वाहिद सहारो हुयो जेको मूंखे हिमत ॾींदो, अॼु उहो बि कोन। मूं ते हिकिड़ो मुसीबत जो पहाड़ त अॻ में ई किरी चुको, पर ही हेॾी वॾी मुसीबत जेका मुंहिंजे लाइ जीअण बि हाणे दुनिया में शायदि मुश्किल हो, उहो बि न रहियो। रोई पिची करे अमा जे दफ़नाइण वक़्तु भेनर आयूं, कुझु मिट माइट रहिया, 2-4 ॾींहं रहिया, पोइ बि हलिया विया। अमा जी ज़ाहिरी ॻाल्हि आहे, पेंशन मूंखे न ई मिली, छो कि मां पुटु हुयुसि। धीअरुनि खे मिलंदो आहे जेके गैर शादीशुदा हुयूं, मूंखे उहे बि न मिलिया। सॉफ्टवेयर इंजीनियर थी वियुसि,
पर मूंखे नौकिरी कान पई मिली। जिते वञा हर को मुंहिंजे जिस्मानी साख़्त खे ॾिसी करे हे उहो करे ऐं मूंखे नौकिरी न ॾे। मुंहिंजी क़ाबिलियत खे कोई न पियो ॾिसे, मुंहिंजे ज़ाहिर ज़ोर खे ॾिसी करे, मुंहिंजे अंदाज़ खे ॾिसी करे, मुंहिंजे ॻाल्हाइण खे ॾिसी करे उन्हनि मूंखे नौकिरी न पियो ॾिनियूं। एसी ताईं हद थी वई जो ट्यूशन ॾियण जे लाइ पाड़े वारनि पंहिंजा ॿार मूं वटि मोकिलण मना करे छॾिया। आख़िर कीअं जीअं छा कयां? हीउ पंहिंजो ज़ाहिरी वजूद मां किथे लिकाए करे कंहिंखे ॿुधायां? CV त मोकिलियां पियो त मां सॉफ्टवेयर इंजीनियर आहियां, हिन नंबरनि सां मां पास कयो आहे। इंटरव्यू महिल ॾिसण खां पोइ हर को मूंखे रिजेक्ट पियो करे। हिकिड़े ॾींहुं ईअं परेशान बुख ते बदहालीअ ते वेठो हुयुसि, ॾाढो बुखार हुयो शदीद, के मूं जहिड़े ई माण्हू जेके असांजो मुआशिरो खदड़ो थो चए, उहो खदड़ो मूं ॾे आयो। वॾे प्यार सां अची मूंखे चई यार लॻी त असांजी बिरादरी जो थो, पर तुंहिंजा कपिड़ा लटा अंदाज़ त कोन थो ॿुधाए पियो। मूं हैरानगी में हुनखे सिर्फ़ु मुंहं खे ॾिठो, उहो ॻाल्हाईंदो रहियो, उहो मूंखे सुञाणे पियो। जॾहिं हुन मुंहिंजे हथ खे हथु लाथो त मूंखे चई यार तोखे त बुखार आहे। हुन पंहिंजे गुरूअ खे फ़ोन कई। गुरू असां जहिड़ो ई आहे, पर हिन जो लिबास जेको आहे उहो असां जहिड़ो न आहे, बीमार बि आहे, बुखार बि अथसि, बुखायल बि आहे। गाॾी काहे जल्दीअ में अचु त हिनखे वठी हलो। थोरी देरि में गुरू पहुची वियो पंहिंजी शानदार कार में, मूंखे वठी विया। ॻाल्हि मुख़्तसर इहा आहे त जेको उन्हनि प्यार मूंखे ॾिनो पे, जेको उन्हनि मुंहिंजी केयर पे कई, उन्हनि मुंहिंजो जेको ख़्यालु पे कयो, उहो लफ़्ज़नि में बयानु करण जहिड़ो कोन्हे को। पर मुंहिंजा पंहिंजा मिट माइट दोस्त यार उन्हनि कॾहिं मूंखे सवाइ अम्मा जे, भेनर बि मजबूर हुयूं शायदि उहो न करे सघियो, अम्मा खां अलावा कंहिं बि मूंखे प्यार न ॾिनो। हिते प्यार पियो मिले जिन सां मुंहिंजो को वास्तो ई न हो। शायदि जिस्मानी साख़्त उहा हुननि खे पंहिंजी अपनाईअ ते पई ॾे, इन करे हुननि मूंखे पाण वटि रखियो। गुरू वॾे प्यार सां मूंखे सम्झाए चयो हिन मुआशिरे में जेकॾहिं जीअरो रहणो आहे त पोइ हिन तौर तरीक़नि सां रहणो पवंदो। तूं भले को बुरो कमु न कर, पर तोखे पंहिंजी हक़ हलाल जी रोज़ी कमाइण लाइ ॿियो को तोड़ ज़रियो तरीक़ो ई न आहे सवाइ इन जे जो तूं नचणु सिखी ऐं नची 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 ज़माने खे ख़ुशि करे तोखे पंहिंजे जीअण जो सामान मिलंदो, खाइण पीअण जो सामान मिलंदो। जेकॾहिं तूं चाहीं थो जीअरो रहणु हिन ज़माने में त तोखे नचणो पवंदो। पोइ गुरूअ मूंखे नचणु सेखारियो। ख़ूबसूरत हुयुसि, महफ़िलूं जाम मिलंदियूं। हिकु ज़मानो जो मूं वटि खाइण लाइ कुझु कोन, नौकिरी कोन हुई। हाणे मूंखे हिकु महफ़िल जा सिर्फ़ु नचण जा मूंखे लखें रुपया पिया मिलनि। मुंहिंजे गुरूअ मूंखे या मूंखे ॿियनि कंहिं बि गंदे कम ते कॾहिं बि मूंखे मजबूर न कयो। हिकिड़े ॾींहुं ईअं ई मां बाज़ार में वियुसि पे, हिकिड़ो हमराह हिकिड़ो नौजवान छोकिरो जंहिंजे हथ में लैपटॉप हुयो, मोबाइल शॉप्स ऐं जेके कंप्यूटर शॉप्स उन्हनि जे ॿाहिरां परेशान वेठो। ॾिठोमांसि, पुछियोमांसि छा आहे? चई मुंहिंजो लैपटॉप आहे, हिन में मुंहिंजी तमामु ज़रूरी शयूं आहिनि, पर ही हले नथो, खुले नथो पियो। त हुनखे मूं चयो जेकॾहिं तव्हां माइंड न कयो त मूंखे ॾे त मां चेक कयां। त हुन मुंहिंजे खे पेरनि खां वठी मथे ताईं ॾिठो। मूंखे चई तूं छा ॼाणी थो? मां चयोसि मां ॼाणा थो, मूंखे थोरो ॾे। मुंहिंजे ॾे हुनखे ॾिठो, खोले ॾिठो, उते दुकान ते वेठे त मूंखे सम्झ में अची त हुन मसइलो छा आहे। अधु कलाक में मां हुनजो मसइलो हल करे ॾिनो। उहो ख़ुशि थी वियो। उहो पाण बि इंजीनियर हो, सॉफ्टवेयर इंजीनियर हो। पर हुन चयो यार मुंहिंजो त हिन पासे ते ध्यानु ई न पियो। बहरहाल हू वियो हलियो। मूं शायदि उहा का वॾी नेकी कई। घर वियुसि, ईअं वेठो, वेठे वेठे ख़्यालु आयो, ईमेल चेक कयो। ॾिठुमि त मूंखे हिकिड़ी ईमेल आयल आहे माइक्रोसॉफ्ट जे तरफ़ां। दुनिया जी वॾे में वॾी कंपनी आहे जंहिंजे करे तव्हां फेसबुक ऐं हू सभु शयूं इस्तेमालु था कयो। उन कंपनीअ में साल 2 साल अॻु में मूं इंटरव्यू बि ॾिनो हुयो ऐं CV बि जमा कई। हाणे हुननि जे तरफ़ां मूंखे ऑफर लेटर हुयो कैनेडा में नौकिरीअ जो। हुननि मूंखे कैनेडा में नौकिरी ॾिनी, बहितरीन क़िस्म जी पाकिस्तानी 8-10 लख रुपयनि जी पघार, गाॾी, घर,
कैनेडा जी वीज़ा मूं पंहिंजे गुरूअ खां इजाज़त वरिती। गुरू ख़ुशि त ॾाढो थियो, पर सभिनी मूंखे ॻोल्हण सां विदा कयो। कैनेडा अचीस महिनत कयमि ॾींहं राति। हिते कंहिं बि माण्हू मूंखे कंध फेराए ॾिठो त ही को मुख़्तलिफ़ माण्हू आहे। पंहिंजे मुल्क में पंहिंजी ॿोली ॻाल्हाइण वारा माण्हू, पंहिंजे मज़हब वारा माण्हू मूंखे नफ़रत पिया कनि, पर हाणे मां ग़ैरनि जे मुल्क में हुयुसि, अंग्रेज़ हुया, उन्हनि मां त कंहिं बि मूंखे नफ़रत सां ॾिठो, उन्हनि मां त कंहिं मूंखे दोस्तीअ जे लाइ न चयो। हालांकि जेके हुते मुंहिंजा माते थिया उहे मूंखे सर करे मुखातिब पिया कनि। मां हैरान थी वियुसि। मां कॾहिं ज़िंदगी में मुल्क खां ॿाहिरि न वियुसि, पहिरियों दफ़ो वियुमि। एॾी वॾी तब्दीली त जेके ग़ैर मुस्लिम आहिनि उहे मूंखे इज़त था ॾियनि पिया। उन्हनि वटि इंसानियत आहे। असांजो मज़हब इस्लाम असांखे मोहबत, रवादारी, प्यार, इख़लास, इंसानियत जो क़दुरु थो सेखारे। ॿियो मज़हब जो कोन्हे, असांजो आहे, जो असां हुनखे सम्झियो ई न आहे। असां क़दुरु ई न कयो आहे, इंसानियत खे कोन ॾिठो आहे, मज़हबनि खे कोन ॾिठो आहे। क़ुर पढ़ियोसीं पर सम्झियोसीं कोन। हुननि वटि इंसानियत आहे। हाणे हुते मुंहिंजी तरक़ी थी वई आहे, मां मैनेजर आहियां। हाणे हुते मूंखे सभु बॉस करे छॾींदा आहिनि, सर करे मुखातिब कंदा आहिनि। ऐं सिर्फ़ु मां तव्हां सां इन करे शेयर थो कयां रूप साहब, जो मूंखे ॾुख आहे पंहिंजनि माण्हुनि जो। ऐं ही मुंहिंजो पैगाम उन्हनि ते पहुचायो त जीअं उन्हनि खे ख़बर पए त इंसानियत सभिनी खां वॾी शइ आहे। इहा महल कंहिं ते बि अची सघे थी। अॼु मां आहियां, सुभाणे तव्हांजी औलाद में बि को न को अहिड़ो न ही न शी, न मर्द न औरत पैदा थी सघे थो। अलाह साईं ख़ैर करे, मां कंहिंखे बददुआ कोन थो ॾियां, पर छा जेके असांजे भर पासे में आहिनि असां उन्हनि खे कॾहिं इज़त ॾिनी आहे? शायदि असां ख़ैरात बि उन्हनि खे हिकारत सां ॾींदा आहियूं। सभु बुरा न आहिनि, ऐं जेकॾहिं को बुरो आहे बि त उनजा ज़िमेदार असां आहियूं, तव्हां आहियो, मां आहियां। असां उन्हनि खे कॾहिं जाइज़ मक़ाम ई कोन ॾिनो आहे। बहरहाल ही पैगाम हुयो, तव्हां ते पहुचायुमि। जेकॾहिं तव्हांजे दिलि खे लॻो आहे त ॿियनि सां बि हिन जी वंड कयो। लख कुर्ब।